ए सर हाँ एहू जब पासपोर्ट लेके आवास पास भइल बा एजा जांच कर लिया। हाँ तो चली पहले यही जी जांच हो जाओ। हाँ चली उतरी जी सरपंच जी आई है ने। रोम रोम भाइयों। ए सर हाँ एगो है मंतुरन बांसफोर के आवास बा। अच्छा पैसा आ गइल बा हाँ हाँ लेकिन एकरा के पूछताछ कर लिया। अच्छा हाँ तो पहले यही जी जांच हो जाओ। हाँ चल चलो भाई देखो अपने क्या करते हैं। ए सरपंच जी हाँ जौन बतिया हम कहले मैं तुम समझा देले बनी। ये महाराज थोड़ा टेंशन मत ले, सब समझा देले बनी। चले नहीं फिकिर, थोड़ा टेंशन ना हो, चलिए एकदम ठीक बाटे बेफिक्र रहे, समझा देले बनी बढ़िया से ठीक समझा बा ठीक बा। ए मंतुरन भाई सुनो। अरे मुखिया जी सरपंच जी प्रणाम प्रणाम। सुनो मंतुरन भाई जौन हम समझेले बनी तो साफ साफ बताइए, एगो ऑफिसर आइल बा जांच में, गबड़ैया मत। ठीक बा हम सब बोल दे। रुको जरा सबर करो। चली ना पूछ ली इनके सिंगर पैसा आ गइल बा। चल चल तो का नाम पड़ी भाई तार? जी हमार नाम मंतुरन बासपोर है। दिखाई नाम दिखाई तो मंतूरन बासफोर। अच्छा भाई ये बताओ हमरा से कि सरकार के तरफ से 2 लाख रुपया जो आवास खातिर आइल बा तारा मिल चुकल बा ना सब? देखिए सर हम झूठ नहीं की कहत, हमरा 2 लाख रुपया मिलल। आ मुखिया जी पास करवाइनी, जेमे से 30,000 रुपया मुखिया जी या 20,000 रुपया सरपंच जी खा गई। ए सरपंच जी हाँ एकरा से ना कहले रहनी का। अरे महाराज कहलो नहीं बढ़िया समझल नहीं है, तो उसको फ्रूटियो दिल नहीं है। देखिए ना एक बैग बदल गई। का मुखिया जी बाप रे। एगो गरीब के पैसा खाए में शर्म ना लगुए? का सरपंच जी शर्म ना लगुए एगो गरीब के पैसा खाए में? धिक्कार बा महाराज रउरा ऐसा मुखिया सरपंच पर। बेचारा गरीब दुखी आदमी के पैसा कितना मेहनत से पास होता है, वहू में से खा गई नी लो। ई शिकायत हम सरकार से करेम और रउरा लोग के पद छिनवा कर हम चलता नहीं हम। ए सर माफ कर दी, ऐसा गलती आज के बाद ना करूँ। गलती ना करो सर, माफ कर दी सर। अच्छा मुखिया जी हमरा से एगो ई बात बताई, जौन आवास ई पास भइल बाटे ई गरीबे खातिर नु पास भइल बा, जवना के सर पर छत नहीं के ओकरे खातिर नु पास भइल बा। रउरा लोग के लगे तब छत बा, ये बेचारा सन के लगे छत नहीं के आ ओहू में से रउरा लोग छीनत नहीं। हां रउरा लोग के शर्म तनको नहीं के लागत? ए सर माफ कर दी, ऐसा गलती आइंदा से हमनी के कबो ना करम सन, कान धरता नहीं सन। तो ऐसा गलती ना। एगो बात बताई मुखिया जी हमरा से, रउरा 30,000 आ 20,000 सरपंच जी यानी 50,000 रुपया, एगो घर पर रउरा 50,000 रुपया खाता नहीं लो दोनों जना मिला के। 50 गो घर के पास करे के बार रउरा निगरानी में बा। हाँ यानी 25 लाख रुपया रउरा लो ऊपर ऊपर मार जाता नहीं लो। एगो हमार लगे विकल्प बा बचे के। बताई ना सर। विकल्प ये हमार लगे बा कि हर एक घर से 10,000 रुपया हमारा अकाउंट पर आ जाए के चाहिए। गजब तो विवाद आदमी। ओकरा बाद रउरा लोग के टेंशन लेहला के काम नहीं खे। हमारा यहाँ से लिखे के बाद का लिखे के बाद केंगनिया हमारा माने मंजूरी होने से लेवे के बाटे या पास करा के भाई हमरा पर छोड़ दिलो, बस हमारा अकाउंट में हर घर के पीछे 10,000 रुपया आ जाए के चाहिए। कौन है ये लोग? मंजूर बा? मंजूर बा सर, मंजूर बा। लेकिन हमारा मंजूर नहीं खे। कैसे कैसे लोग रहते रोको, सब जना के वीडियो बना ले बनी। ई वीडियो वायरल करे मत, तीनों जना के नौकरी अब खा जाम हम। हमरा के बुर्बक पागल बड़ा लोग। पहले ला डोम नहीं की था, हमनिए के नाम बासपोर, तीनों जना के गाड़ी में बांस कर देब सब। ए भाई सुना है ना कह भाई तू वीडियो डिलीट कर दो जानलो, तार एक तला बनल बा, हम 2 तला तारा के फ्री में बनवा दे। वीडियो डिलीट कर दो भाई। बाप रे। अंतुरन भाई हम तारा के हर सुविधा देहनी, लेकिन रह गली वीडियो डिलीट कर दो, जौन कहब तौन करिए। वीडियो डिलीट कर दो, तार कोनो काम है नु अब हमनी के लगे एक पैसा ना लगे, तार सब काम फ्री में करा देम सर हमनी के। बसरते तू वीडियो खाली डिलीट कर दो भाई। ठीक बा, तो हम पहले घर 2 तल्ला बना दलो एकदम पक्का वाला, और ओकर बाद से 5 लाख रुपया हमरा के दलो, तब वीडियो डिलीट करे आ ना तो भाई तारा लोग के नौकरी खतरा। बाप रे। भाई सुनो, पैसा तारा चाहे तारा के 5 लाख रुपयो दिए या तार 2 तला घरों बनवावल जी एकदम फिट, कोनो सरकारी सुविधा तारा के पहले दिवावल जी। तू कलावा मुखिया जी के घरे द्वार पर वही जी सब बातचीत होई, तारा बारे में सोचल जाई, तार काम होई तू वीडियो डिलीट कर दो भाई। ठीक बा, तो हम मुखिया जी के द्वार पर आम, 5 लाख रुपया हमरा मिली तो वीडियो डिलीट होई, ना तो सोच लियो लो।
गजब टू भी बाज आदमी।